जे भैरू सिंह भाटी नटे, उलट पड़े असमान, समदर किस बिध फटे, गुरु गोरख हटे ज्ञान। के जे भैरू सिंह भाटी नटे, उलट पड़े असमान, इंद्र भैर पर कोपिया। कांई कह्यो भैरू सिंह जी ने? इंद्र भगवान कह्यो, भैरू सिंह जी डुबो देऊं तने। इंद्र भैर पर कोपिया, उलट घटा अपार, के तंबू जसरा तोणिया, म्हारे लूंगे ने बूंद लिगार। इंद्र भैर पर कोपिया, उलट घटा अपार, के तंबू जसरा तोणिया, म्हारे बांधे लागे न बूंद लिगार। भगवान महाराज ने कह्यो, म्हारे बूंद ही को लागे नी। जसरा तंबू तोणुड़ा कब्यारा। जणे कह्यो, समदर किस बिध फटे, गुरु गोरख हटे ज्ञान। जे भैरू सिंह भाटी नटे, उलट पड़े असमान। भैरा भणकारो मुख नेकारो हुणियो नहीं। थूमंडल थारो गहरी 16 गैन सिंह रा। गैन सिंह रा कंवर सा और पली रा भैर सिंह जी भाटिया। एड़ो नाम अमर हुयो। दोनी वे तो भैर सिंह। हाँ, दोनी वे जी रा भैर सिंह जी रा जड़िया हुए। भैरा भणकारो मुख नेकारो हुणियो नहीं, आप मंडल थारा गहरी 16 गैन सिंह रा। ए गैन सिंह रो नाम अमर कर दियो दातारो। आ पली भैरू।